हेलो, हेलो जी। ये प्रकाश के मामी हवस का ओ? कइसे बाबा? का होगे रे दिनेश? तोर दिमाग सठिया गे का? अरे मैं कइसे कहि पारेंव रे? ओकर मामी बोलता तो ओकर मम्मी बोलता। अरे का करे बेटा, सियान आदमी मुंह फरक जाथे रे। ओकर मम्मी कहत कहत मामी कहि पारेंव। मैं दूसरा आवाज लगात हूँ। हाँ। ए प्रकाश के दाई हवस का वो? ये देख ले, अभी तो मैं चिल्लात से मोला वहां देख रहे होता, प्रकाश के बाबू हवस का हो कहिके। घर में आके देखथों, सियान ते सियान, लइका तक मन नहीं। ये मन कहाँ चल दे होही? अच्छा, ये मन मोंगरी गे हे, मोंगरी, मोंगरी के मड़ई गे हे मन हा। अब मैं ह काम खोजे ल गे रहेंव, ना तो मोला काम मिलिस, ना तो मोला दाम मिलिस। ये मन हा मड़ई में जाके रंग रंग के मिठाई खावत होही, का जलेबी, का खोवा, का काली मिठाई। अब मैं घर में पोट पोट भूख मरत हूँ। रहा डोकरी, रहा, रहा, आज तो झगड़ा मार। आई, आई। चाहे डोकरी रहा, चाहे डोकरा रहा हो। ये देख कर हमार का सियान ला। मैं ये गली, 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 गली खोजत आत हूँ। अउ ये घर में कहते रहले आले हे, अउ मन मारे। अइसे नहीं भड़कबो घर में देखो ता। का सो? हाँ। मैं तोला पूछथों सियान, हाँ, हाँ। जब बिहने कुन के निकले हस, हाँ। अउ मैं सरपंच घर, पटेल घर, दुनिया भर खोजत आगों, हाँ, अउ ते कहाँ जाके पिला रहे हो? मैं सरपंच के बैठे रहे, मड़ई देखत देखत उतन वो। आई? हाँ। हाँ? हाँ, हाँ। त ओकरे घर डहर ले आत हस अभी? मड़ई डहर ले आत हूँ अभी। मड़ई डहर आत हस? हाँ। तब अति जाने मड़ई में का करत रहे तो? कइसे नहीं रहो? बड़ दिन में साल भर में मड़ई होथे एक घाव। हाँ? घूमना जरूरी हे भाई। आता। हाँ। बैरग बैरग धर रहे? मैं धरे रहेंव। हाँ? मोला देवता चढ़ गे देवता। आई देवता के सियान? हाँ। मैं निशान धरे रहेंव, मोला देवता के हुरहावा। हाँ? हाँ। बइगा हा सकरी ल देखे तन तो भगाता। हाँ। अब ये देवता चढ़ सकरी ल देख के भागत हे। अई लागथे दिल लगे तोरा के समय। अब लइका मन कहाँ चल दिस हो? आई, हाँ। ये लइका मन के बारे में पूछत प्रकाश के बाबू। हाँ, हाँ, हाँ। लइका मन कहाँ जाही? पढ़े बर स्कूल के। अभी नइ आहे। आई अति जाले नइ आहे सियान। मैं बुला के लात हूँ ओला। आई ले जल्दी जाओ। ये बेटा प्रकाश रे। ए बेटा आकाश। देख न ददा, मोर बांटी ल धर ले हे अउ दे नहीं गा। तोर बांटी ल धरे हे। मांग न ददा। मतलब तुमन स्कूल नइ गे रहे हो? बांटी से। मांग न गा। ए बाबूजी। हाँ, हाँ। अरे मैं ओकर बांटी ल मैं जीते हंव त का? ते हाँ, एकर बांटी ल जीते हस। त बाबू। कोन बड़े रे? मैं हा बड़े हरों। दे दे बेटा, तोर बर दूसरा। अरे मैं जीते हंव कथों त का? बांटी त मोर हरे, मांग न गा। अरे दे दे रे जी सुट्टा। धर रे रेमटा नहीं तो। देख न ददा, मोला रेमटा च रेमटा बोलथे गा। कहाँ तोर में रेमट हे रे? त काबर कथे त गा? चलो घर चलो। वाह ददा। काय रे? मोला अब्बड़ भूख लगत गा। हाँ। चल ना ददा, मोर बर पार्ले जी बिस्कुट ले देबे गा। ते पार्ले जी खाबे? हाँ। ए बाबू। हाँ। मैं वो पार्ले जी नहीं खाऊंगा, मोला वो सिट्ठा लगथे। ते काला खा डारबे रे? अरे क्रैक जैक, क्रैक जैक। अरे मेरे चॉइस वाले बेटे, क्रैक जैक कहाथे। त बाबू। ये पूरा पार्ले जी कहाथे। हाँ ददा। अरे मोर कर 10 रुपया, 10 रुपया। 10 रुपया धरेस ददा? 10 रुपया धरे हंव। मोर बर पार्ले जी लेबे गा। ए बाबू, हाँ। क्रैक जैक कइसे लेबो? अगा मोर बर पार्ले जी लेबे। अरे मोर मन के लेहूं रे। काला? काला त गा। बाबा जी की ठुल्लू। माँ, माँ। आई आगे बेटा। पाँव परत हंव मोर माँ। आई खुशी रह बेटा आकाश। पाँव परत दाई। खुशी रह बेटा प्रकाश। आई कहाँ गे रहे हो बेटा? अरे हम तो स्कूल गे रहेन माँ, पढ़े बर गे रहेन। हम तो बांटी खेले ल गे रहेन। ये दे बेटा प्रकाश, ये दे तोर बड़े भाई हर कहाथे गा, माँ, हमन पढ़े बर स्कूल गे रहेन अइसे कहिके, अउ ते कथस बेटा बांटी खेले गे रहेन अइसे कहिके कथस गा। सुनत हस बेटा प्रकाश, बांटी खेले म हमर जिंदगी हर नइ चले बेटा। ये दे तोर बड़े भाई कहाथे ना पढ़े ल गे रहेन माँ अइसे कहिके, ओइसने बढ़िया पढ़ लिख के मोर नाव ला चला लू रे मोर बछरू। भैया। काय छोटे भाई? कइसे वह दाई ह मोला एकदम प्यार से बछरू। तोला बछरू कहाथे जी? त मैं बछरू हरों या? अरे नोहस मोर छोटे भाई, ते बछरू। त सुन ना भैया। काय छोटे भाई? मोला एक ठन बात समझ में नइ आय। का जी? दाई ह मोला बछरू कथे। त पक्का हमर ददा गोल्लर होही। वाह रे, वाह रे, वाह रे, भकला। हाँ, मैं गोल्लर हूँ। तोर दाई ह जर्सी हरे, जर्सी। ते एकदम भकला हस का मोर छोटे भाई। कइसे? जल्दी तीर में आ मोर छोटे भाई, जल्दी आ। अरे अपन के माँ बाप ला अइसे नइ कहय मोर छोटे भाई। नइ कहय भइया। अरे नइ कहय जी। अइये सुनत हस बेटा प्रकाश, अई वइसन बात नइ हे बेटा। जब तुमन दूनों भाई छोटे छोटे रहेव ना गा, त तुमन ला ना बेटा पाँव पोटारे हों, तेकर अचानक सुरता अइसे कहीं परे हों बेटा प्रकाश। हाँ दाई। अई सुनत हस बेटा प्रकाश। हाँ मोर माँ। मैं हमर घर के स्थिति के बारे में सोचथों गा। ये दे हमर डोकरी अउ डोकरा के जिनगी काठी काना हे बेटा। काली परन दिन मर जाबो तेकर कोई भरोसा नहीं हे गा। तब मैं सोचत रहेंव, ये दे अब तुमन दूनों भाई जवान हो गे हो, त तुंहर मन के बिहाव ल एसो कर देबो का, अइसे कहि कथों बेटा। आह देख ले, आह देखे छोटे भाई। का होगे भइया? वह माँ मोला बिहाव कर ले कहाथे छोटे भाई। बिहाव कर ले कहाथे? हाँ मोर छोटे भाई। अरे बढ़िया बात ला बोलत भइया। हाँ। दाई तोला बिहाव कर ले कहाथे। हाँ, हाँ। बिहाव कर ले यार, हमर घर में ना नवा भौजी आ जाही भइया। हाँ, मैं बिहाव नइ करों। कर ले ना यार। नइ करों ना मोर छोटे भाई। कर ले भइया। त मोर बदला ते कर ले ना त यार। तोर रहत मैं करहूँ जी। नहीं छोटे भाई, अपन ला भी बिहाव नइ करना हे मोर छोटे भाई। नइ करन भइया बिहाव। आतो, आतो, आतो। अई का होगे? तुम तीनों माई पिला काला फुसुर फुसुर गोठियाथव? अई, हाँ। लइका मन ला मैं केहेंव सियान। हाँ, हाँ। ये दे हमर डोकरी डोकरा जिनगी काठी काना हे वो। काठी काना हे भाई। काली परन दिन मर जाबो तेकर कोई भरोसा नहीं हे। कोई भरोसा नहीं हे। त लइका मन ला मैं केहेंव सियान, बेटा, हाँ। ये दे अब तुमन दूनों भाई जवान हो गे हो का? हाँ, हाँ। तुंहर मन के बिहाव कर देबो कहि केहेंव। ते बने कहे। तब पूछ तो लइका मन का कथे। यहू टूरा बिहाव नइ करों कथे। मैं नइ करों गा। यहू टूरा बिहाव नइ करों कथे। हाँ। तुम एक काम करो, तीनों माई पिला। अरे का बाबू, का? का काम दादा? एसो मोर बिहाव कर देता। बिहाव ला अउ कर ले। आह देखे छोटे भाई। हाँ भइया। वह बाबू ह जवान होवत हे। कइसे मटमटात हे देखत हस? मोर बिहाव कर। देख ना छोटे भाई। डोकरा मेछा पाक गे। हाँ बेटा, ये बुढ़ात हे एकदम टिंग, टिंग, टिंग करत हे, बुद्धि ल देख रहा हलाकान हों गा। दाई। हाँ बेटा। मोला अब्बड़ भूख लगत दाई, कुछु खाए बर होही ते दे ना दाई। हाँ मोर माँ, कुछ खाए बर ला ना मोर माँ। अई ले बेटा, बइठो, मैं व्यवस्था करवात हूँ का। बइठ जा छोटे भाई। अई ये प्रकाश के बाबू। का होगे वो? ये दे लइका मन स्कूल डहर ले आइस हे वो। हाँ, हाँ, हाँ। एक झन कहाथे माँ, बासी होही ते बासी ल दे न माँ। हाँ। एक झन कहाथे भात होही भात दे माँ, त मैं कइसे करूँ? बने कहाथे, दे दे ना वो। अई सुनत हस सियान। हाँ, हाँ। ये दे पटेल बाबा करा दूधी पानी में गे रहेंव वो। हाँ, हाँ। दू पैली चाउर ला दे रिहिस सियान। हाँ, हाँ। रांधेन गढ़ेन खाएन पीएन त सब पउरा गे वो। कहीं रहे घर में वो। अई एको दाना चाउर दार हमर घर नहीं हे सियान। वाह रे गरीबी, असनो घला गरीबी नो न दादा, हमर घर चाउर नहीं हे, दार नहीं, पैसा कौड़ी तक नहीं हे। मैं एक काम करथों मैं। अई का काम सियान? मैं सरपंच घर जात हों। अई का जाती बर ओ? 2 काठा चाउर मांग के लाहूं, बनी कमा के सुट देबो। अई, ओइसन बात हे ना सियान, हाँ। त तुमन जल्दी जाओ, लइका मन भूख मरत हे, मैं आगी बार के रखे हों। हाँ। ये देबो, भूख मरत हे कहि के डॉक्टर साहू सिकोसा वाले 50 रुपए दे ले, बिस्कुट लेबे कहि के लइका मन बर। हाँ, त लइका मन ला दे दे। हाँ। अरे कहाँ जात हस बाबू, कहाँ जात हस गा? अरे का करबे बेटा, हमर गरीबी रे, हमर करा चाउर नहीं हे, दार नहीं हे, पैसा कौड़ी तक नहीं हे। मैं चाउर मांगे जात हों सरपंच करा बेटा हो। आह देखे छोटे भाई। हाँ भइया। जब बड़े भाई के रहत ले, हाँ। अउ छोटे भाई के रहत ले, जब हमर बाबूजी हा पर के यहाँ मंगे ल जही, अरे दूसरा के यहाँ मंगे ल जही, तब दोनों भाई ला अच्छा नहीं लगही मोर छोटे भाई। कइसे अच्छा लगही भइया? सुनत हस ददा? हाँ बेटा। यहाँ ये घर में तोर दू झन नौजवान बेटा हन गा। हाँ, हाँ। अउ ते कथस आज पर के दुवारी मांगे ल जहूँ अइसे कहिके। हाँ बेटा। हम दोनों भाई ल अच्छा नहीं लगे ददा। हाँ बेटा। ददा, हाँ। ते तो जानथस गा मोर पढ़ाई लिखाई में मन नहीं लगे तेला। मैं जानत हों बेटा। अउ ये घर के गरीबी स्थिति ल देखथों ददा, हाँ, हाँ। त मोर मन में एक ठन ख्याल आत रहिस गा। का बात के जी? ददा, हाँ। सोचत रहेंव महाराष्ट्र नागपुर शहर कमाए खाए बर जातेंव। हाँ बेटा। उहाँ ले कमा धमा के घर में दू पैसा भेजवातेंव। हाँ, हाँ। त ये घर के स्थिति ह सुधर जतिस कहिके ददा। बेटा। ददा, हाँ। त मोर भी नागपुर शहर जाए बर मोर बर कोई डहान ले 5000 के जुगाड़ कर देतेस ददा। अच्छा, तोला 5000 रुपया होना? हाँ ददा। हाँ बेटा। ए बाबूजी। हाँ, हाँ। अरे रायपुर में मोर संगवारी मन रथे बाबूजी। अच्छा। अरे कोई ह इंजीनियर में लग गे हे, हाँ, हाँ। कोई ह मास्टर में लग गे हे, हाँ। त कोई ह पुलिस में लग गे हे बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी, हाँ। त मोर संगवारी मोला आजेच फोन लगाए रहिस हे बाबूजी। हाँ, हाँ। वो पुलिस वैकेंसी खुले हे करके बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। त ते मोला 10,000 देतेस। हाँ। अउ मैं हा जातेंव कथों बाबूजी। अच्छा, तोला 10,000 रुपया हो ना? हाँ बाबूजी। अउ तोला 5,000 रुपया हो ना? हाँ दादा। अब मोर करा फूटे कौड़ी नहीं हे। ये टूरा कहना हे मैं पुलिस भर्ती में जात हों, 10,000 दे कहात हे। हाँ। ये टूरा कहना हे मैं नागपुर महाराष्ट्र खाए कमाए जात हों, मोला पैसा हो ना कहात हे, हमर करा पैसा नहीं, कैसे करबो? ये सुनत हस सियान? हाँ। आजकल के पढ़े लिखे लइका मन के ही समझदारी वो। अउ लइका बने सोचत हे सियान। हाँ। आज हमर घर के गरीबी स्थिति देख के मैं नागपुर शहर महाराष्ट्र कमाए बर चल दूं। एक आध कनी कमा धमा के लहूं। हाँ। हमर घर परिवार चल जाय, सुधर जाय कि बने चला कहात हे वो। बने कहात हे, बने कहात हे। अउ लइका बने सोचत हे सियान। हाँ, हाँ। आज माटी ढेला खन के लइका ला बीए कॉलेज करवा डरे हन वो। हाँ भाई। अगर 10,000 रुपया ला के नहीं देबो, हाँ, हाँ। तब ये पुलिस के फार्म भरे बर कैसे जाही? पढ़ाई बेकार हो जाही। मैं एक काम करत हों। अई का काम सियान? मैं वहाँ दे पारा म जात हों मैं, हाँ। अई का जती बर वो? वहाँ ठाकुर रणजीत सिंह आहे कथे, सब ला कर्ज में पैसा देथे, त महूं 20 हजार मांग के लाथों, मैं कहात हों। अई, ओइसन बात हे ना सियान, त तुमन जल्दी जाओ, 20 हजार रुपया निकाल के ला लो। काबर ये लइका मन के हमन ला भविष्य बनाना हे सियान। ले मैं जात हों। हाँ, चलो बेटा, हमन आ जाथन गा। चलो। चल दाई। हल्ला बंद, हंसना बंद। मालूम नहीं मैं कौन हूँ? ठाकुर रंजीत सिंह के मुनीम, फोकरचंद चिंगम। अबे तुम्हर गांव काबर आय हूँ पता है? का है? हाँ, कपड़ा बेचे बर। ये कोई कपड़ा पहिरे हस? ओला हेर। कपड़ा मोर कर। जोरदार कपड़ा, आइटम वाले, फैशन वाले, डिजाइन वाले कपड़ा। हाँ, ये देखो। ये जैकेट, ये तुम्हर मन बा। चलो, आ जाओ। और है, एक कपड़ा हुआ है पार्सल से, ये पार्सल, ये कपड़ा देखो, एक। आ जाओ। ले आना। अब कहाँ आहू? अरे छोटा सेठ के दुकान में, अरे खुट्टा सेठ के दुकान में। अब कतिक जान आधा रात आ कुकरा। कैसे करत हस? अति जान दे। पैसे नहीं है? अरे फोकट में ले जाना। कौन पैसा फोकट में? तुमन फोकट में, फ्री में। फिर फ्री में कपड़ा कब मिलही? अभी हमर मालिक आही तब मिलही। तब तक के कपड़ा छांटो, मालिक आने वाला है, घर में लेगना अउ बांटना। सुनरिया, आज तू बच के जाएगी कहाँ रे? तुझे तो मैं एक दिन ढूंढ कर ही निकालूंगा। ले देख बांचे हों, अभी ओकर चाकू मोरे पेट में आ जाय रहतिस। अब कतना चिल्लावत हे, "सुंदरिया, सुंदरिया।" अउ देखबे तो सीट ले होके भगा गे। अरे धर ठाकुर अब ठेंगवा ल मोर, अरे धर ठाकुर अब ठेंगवा ल मोर, अउ जब गंवटनी। ये क्या चल रहा है रे? नाच गान मालिक, नाच गान। ओ, नाच गान। हाँ। कौन से खुशी में रे मुनीम? कपड़ा धंधा के खुशी में। ओ, अच्छा, यानी कि अपना कारोबार चंगा ही चंगा रे। सब उधारी चलत हे। अगर तो ऐसा उधारी देते चलोगे तो अपना कारोबार पूरा चौपट हो जाएगा रे मुनीम। उधारी नहीं देना है मालिक? नहीं देना है रे, नहीं रे। फिर कैसे करना है मालिक? अरे कोई नकदी का धंधा देखो रे, नकदी का रे। बॉयलर दुकान खोलेंगे। हमारे जैसे ठाकुर रणजीत सिंह अगर मुर्गी का धंधा करते चले गए तो हमारा नाम पूरा मिट्टी में मिल जाएगा बेवकूफ। बहुत धंधा नहीं चले। नहीं रे, नहीं रे। फिर का उपाय करना है मालिक? अरे ओ मुनीम। हाँ मालिक। वैसे तो हम पूरे महाराष्ट्र को बर्बाद कर चुके हैं रे। हाँ मालिक। अब आ गए हैं इस छत्तीसगढ़ में। और हमने सुना है रे। हाँ मालिक। कि छत्तीसगढ़ के लोग बहुत ही भोले भाले होते हैं। भोले भाले मालिक, भोले भाले। क्यों ना इन्हें कर्जा में पैसा देते जाए। ओहो। और इनसे डबल वसूली करते जाए। कैसा रहेगा आइडिया रे? जोरदार मालिक। जोरदार है ना? हाँ मालिक। तो फिर ग्राहक ढूंढो रे, ग्राहक ढूंढो रे। मैं देखत हूँ मालिक। चलो देखो रे, देखो रे। हमला ठाकुर घर जाना है अउ कर्जा उठाना है दादा। कांटा खूंटी के रेंगइया, बनी भूती के करइया। ठाकुर घर कोन हो जी? अजय। मैं हरों दादा। अंदर आ। वाह, राम राम राम। राम राम। राम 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 राम। तुम कोन हरो? ते काकर करा हस? मैं ठाकुर का हूँ दादा। त तोला नी दिखत हे। तुम ठाकुर हरो? अजय। नमस्कार ठाकुर जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। काबर आहस? मैं कर्जा ले बर आहूँ दादा। कर्जा ले बर? हाँ। कहीं पकड़ लाहस? काला लानहूँ दादा, एक ठन खोली हे अउ नानचुन डोली हे। एक ठन खोली, एक ठन डोली। एक मतलब रे, नानचुन कुरिया हे। हाँ। अउ 10 डिसमिल के जमीन, ओकरे पर्चा पट्टा लाहूँ। देखा भला। लाहूँ भाई, लाहूँ। अच्छा, ये पर्चा। हाँ, लिखा है पूरा? लिखा है, लिखा है, लिखा है। एक ठन खोली। हाँ। नानचुन डोली। डोली। लिखा है। हाँ। पेन? मैं पढ़े नहीं हूँ जी। मोर करा है। ले लिखो, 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 लिखो। निकालहूँ तब लिखबे के बस। ले निकालो, निकालो भाई। ये। ले लिखो। अच्छा बता, तोर का नाम है? मोर नाम है गरीब दास। मोर नाम है गरीब दास। तोर बाप के नाम? अमीर दास। अमीर दास। तोर दाई के नाम? दाई के ल मत लिखो जी, दाई के ल मत लिखो। दाई के ल मत लिखो जी, दाई के ल मत लिखो। कतिक लगही? मात्र 20,000 रुपये लगही मोला। मात्र 20,000 रुपये लगही मोला। कब पटाबे? मैं पैसा ल बिल्कुल 2 महीना में पटा देहूँ जी। मैं पैसा ल बिल्कुल 2 महीना में पटा दूँ। चल दस्तखत कर। मैं तो पढ़े नहीं हूँ जी, ये ठेंगवा वाले हूँ, नहीं पढ़े हूँ भाई। मैं तो पढ़े नहीं हूँ जी, ठेंगवा वाले हूँ ये। आगे इसने ठेंगवा दिखाए ला। ले लगाओ। ले लगाओ। चपके खाबे? तुम्हार कर होही ना। तुम्हार कर होही ना। एक काम करता हूँ। बताओ। अंदर में मुनीम बैठे। मुनीम अंदर में बैठे। जा बोलबे मालिक बुलात हे। मैं जात हूँ दादा, जात हूँ, जात हूँ, जात हूँ। राम राम मुनीम जी, राम राम राम। अरे, अरे मुनीम, ये बुढ़ऊ कौन है रे? इसे पता नहीं है क्या रे, कौन मालिक और कौन नौकर? कैसे? मोला समझ नहीं। समझ नहीं सका। कौन है फिर ये रे? कर्जा लेने वाला। ओ, कर्जा लेने वाला। तो फिर फंस गए एक मुर्गी अपने जाल में। कितना बोलता है रे मुनीम? 20,000। ओ, सिर्फ 20,000 है। 20,000। अरे 20,000 क्या रे मुनीम? हाँ मालिक। उसे जितना चाहे उतना दे दो रे। ए, कैसे करत हस? बीनत रहेंव दादा। बीनत रहेंव दादा। आहे कर्जा ले बा, पैसा बीनता है। ये डरा। ले बताओ। पैसा गिने ल आथे? कहाँ हे जतिक पैसा ल कभू देखे नहीं हों जी मैं हा। पैसा कैसे गिनथे मैं बतात हूँ। ले बताओ, बताओ, बताओ। पैसा गिनने के पहले ऐसे बरोबर सोझियाना पड़ता है। ऐसे देख देख के सोझियाना पड़ता है। ले सोझियाओ। सोझ हो गया? हो गया, हो गया, हो गया। हुआ कि नहीं हुआ? होइस भाई। हाँ, अब ऐसे चाटना पड़ता है। बने चाटो, बने चाटो। हाँ, तब फिर गिनना पड़ता है। ले गिनो। एक, दो, तीन, चार, पाँच। चार के बाद। चार के बाद? हाँ, चार के बाद कतिक होथे? 13, 13, 13। 13, 12, 15, 16, 18, 20। हो गए 20,000। हाँ। राम राम मुनीम जी, राम राम। हाँ, राम राम। कब पटाबे? ये पैसा बिल्कुल 2 महीना पटा दूँ जी। एक दिन देरी नहीं होना चाहिए। बिल्कुल देरी नहीं होना। और देरी होगे तो बताओ। बताओ भाई। जैसने दे बर जानथन, उसने ले बर जानथन। हाँ, मुनीम जी, बिल्कुल देरी नहीं होने जी। ठीक है, राम राम मालिक। हाँ मुनीम। 20,000 दे दे मालिक। दे दिए रे 20,000 रे। हाँ मालिक। अरे 20,000 रुपए तो दे दिए रे मुनीम, लेकिन उसके बदले में अपने कब्जे में, अपने मुट्ठी में क्या है रे? गरीब दास के घर और खेत के पर्चा। अच्छा, पर्चा पट्टा अपने मुट्ठी में। ऐसे उधारी देते जाएंगे रे मुनीम। हाँ मालिक। और इस पूरे छत्तीसगढ़ को पूरा खोखला बनाएंगे रे। चलो फिर अब दूसरा गांव चलते हैं रे। चलो मालिक। चलो रे, चलो रे। आकाश से माँ, ये दे पैसा लात रहेंव। लात रहे सियान। फिर लइका मन कहाँ चल दिस? लइका मन दे हवे, पिछुरा। आगे बेटा। बाबूजी। बाबू। बाबूजी। ये पैसा ल गन तो बेटा, गन तो रे, अतिक पैसा ल मोर बाप जनम देखे नहीं हों रे। मैं गनथों ददा। ले गन बेटा, गन। लेकिन तोला गन के लाना रहिस गा। ओला गने नहीं आय बेटा, गन रे। अउ कम दे दे होही त ददा। ते उही ल गन कथों, होही एक आध ठन अउ मांगे ल जाहूं कथों। हाव, गनथों ददा। ले गन, गन, गन। हाव। कतिक होइस रे? ले गन, गन, गन बेटा, गन। अभी तो चालू करे हों ददा। हाँ, ले गन, गन, गन। गनत हों ना गा, बड़ अकन हे। फेर कतिक बड़ा होइस रे? गनत हों ददा। हाँ। मैं एकदम मशीन माइंड वाले हरों। कतिक होइस रे? गनत हों, बड़ अकन हे। दिन बड़ अकन ले, बड़ अकन ले दिन भर करत हस, गने नहीं आय। देखबे कइसे गने चल देखत रह। ए बाबूजी। हाँ। ए रेमटा ह बड़े जान बाढ़ गे हे, पैसा गने नहीं आय का गा? आरू कथा हे पूरा, देखबे कइसे गने तेला देखत रहिबे। एला 5 सेकंड नहीं लगे पैसा गने देखत रहिबे। सटासट रबारब गंडा से देखत रहिबे। ये दे, चालू हो गे मशीन। ये दे। गना गे पैसा, ये दे। ये दे। 20,000 हे बाबूजी। ये दे। ये हरे लइका। हाँ, उही हरे लइका। त का मैं छेरी पीला ओं? पैसा बांट दो। एला 10,000 दे दे, एला 5,000 दे दे, अउ बांची तेला मोला दे दे। हाँ भैया। ये दे बेटा 10,000 तैं गा। हाँ मोर माँ। ये दे बेटा 5,000 तैं। हाँ दाई। अउ ये दे सियान, घर के काम बर तैं रखे रह वो। सुना तो बेटा वो, आज तुम्हला छोटे के ले बड़े कर डरे हों गा। जइसन भी बनिस मोर से तुम्हला पढ़ा लिखा डरे हों बेटा। सही बात कहथस मोर माँ। आज गली गली बनी भूती कमाए बर मैं गे हों गा। लेकिन आज तक के तुम्हला कमाए बर काकरो घर बनी मिले। नहीं बेटा मोर माँ। बेटा, लेकिन आज हमर घर के गरीबी से दिल देख के गा, तैं नागपुर शहर कमाए बर जा। दाई। मोर माँ नहीं। मत रो दाई। आज तो अइसे रोबे त हम दोनों भाई नहीं जा सकबो मोर माँ। दाई। बेटा। हाँ दाई। आज तुमन परदेस कमाए बर जाए बर जात हो बेटा। अपन रास्ता में आहू, अपन रास्ता में। हाँ बाबूजी। ये दुनिया के नजरिया बहुत खराब हे बेटा। ये दुनिया के नजरिया ले बच जाओ रे। मत रो दाई। चुप हो जा मोर माँ। जा मोर मया रे। लागी हरी कजरो नजर रे मयारू बेटा मोर। तोला लागे जरी ककरो नजर रे। तोला लागे जरी। के रौनक, लगे जनी ककरो नजरी रे, मोर राजा बेटा। लगे जनी ककरो नजरी, लगे जनी ककरो नजरी। देखो बेटा हो, तुमन परदेस जाए बर जात हो बेटा हो, ये गरीब बाप, गरीबिन महतारी के सुधल कभू झन भूलो बेटा हो। एक ठन बात अउ हे, जइसे मोर सियान हा पुरखा के चिन्हा ला, पुरखा के माला ला मोला पहिनाए रिहिसे, ओ चिन्हा ला, ओ माला ला आज मैं तुमला पहिनात हों। एक ठन माला ला तैं पहिन ले बेटा, अउ एक ठन माला ला तैं पहिन ले। तैं पुलिस भर्ती में रायपुर जात हस, तैं खाए कमाए नागपुर महाराष्ट्र जात हस, अगर दोनों भाई एक दूसर में मिल जाहू कभू काल, सुख में दुख में, ये माला तुम पहचान के रख ले रहो, मोर भाई कहिके चिन्हारहू बेटा। हाँ दादा, सुनत हस भैया? हाँ मोर छोटे भाई। तैं तो आज पुलिस भर्ती में रायपुर शहर जात हस बड़े भैया, अउ मैं आज ये घर के गरीबी स्थिति ल देख के दो पैसा कमाए खातिर नागपुर शहर जात हूँ बड़े भैया। लेकिन भैया, सोचे के एक ठन बात हे भैया, आज दुनिया के इंसान मन मड़ई मेला के दिन घर आथे, अउ हम आज दोनों भाई मड़ई मेला के दिन ये घर ल छोड़ के कमाए खाए खातिर परदेस जात हन बड़े भैया। भैया, लेकिन अगर कहीं संकट अउ मुसीबत में कोई करा मिल जबो भैया, त इही माला ल देख के पहचान लेबे, इही मोर छोटे भाई हरे कहिके भैया। वाह छोटे भाई वाह, का गजब के बात बोलत हस मोर छोटे भाई। आज हमर घर के गरीबी हाल ला देख करके आज तो नागपुर तैं पैसा कमाए बर जात हस छोटे भाई। हाँ भैया। आज रायपुर में हाँ पुलिस भर्ती में जात हों मोर छोटे भाई। हाँ भैया। देख मोर छोटे भाई, आज हमर माँ बाबू हा पुरखा के माला ला पहचान करके आज हमला पहिना दे हे मोर छोटे भाई। हाँ भैया। लेकिन देख, आज तोला कतरो बड़े संकट आ जाए, कतरो बड़े तोला मुसीबत पड़ जाए मोर छोटे भाई, अपन गले से माला ला कभी मत उतारबे मोर छोटे भाई। नहीं उतारों बड़े भैया। चला छोटे भाई, आज तैं गले मिल जा मोर छोटे भाई। आ जा बड़े भैया। आ जा मोर छोटे भाई। वाह बेटा हो, आज गरीबिन महतारी गरीब बाप के सामने में राम लक्ष्मण जइसे गला लगत हो बेटा। ये राम लक्ष्मण जइसे नाता ला तुमन जिंदगी भर निभाहू। जात हन दाई। जात हन मोर माँ। अपन ख्याल रखे रहिबे माँ। जा मोर बेटा। अरे ये मोर छोटे भाई। हाँ भैया। देख मोर छोटे भाई, आज हमर माँ बाबू किहिस कि अपन रास्ता जाहू, अपन रास्ता आहू करके मोर छोटे भाई। हाँ भैया। चल छोटे भाई, आज हम दोनों भाई, आज हमन ये गांव ला छोड़ के हमन आज शहर जाबो छोटे भाई। चल शहर जाबो रे भाई। चल शहर जातेन गा भैया, गाँव ला छोड़ के शहर जाबो। चल शहर जाबो रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जाबो। छोड़ के गँवई शहर डहर, छोड़ के गँवई शहर डहर, गंजा पिया गंगा रे, मोर गँवई गंगा ये, मोर गँवई गंगा ये, मोर गँवई गंगा ये, मोर गँवई गंगा ये, मोर गँवई गंगा ये। आकाश के माँ, लइका मन परदेस चल दिन, हमन घर में अइसन रोत रहिबो, हमर जिंदगी चलने वाला नहीं है। हमला कोई उपाय सोचना है भाई, उपाय सोचना है। सुना सियान। हाँ। आज मोर राम लक्ष्मण जइसे बेटा मन कमाए बर परदेस चल दिन सियान। हाँ, हाँ। ये माँ के ममता कला जाही। धीरज धरना पड़ी भाई, धीरज धरना पड़ी। आज मैं सियान, हाँ। ये दुख ला धर के बइठे रहबो त हमर जिंदगी ह नहीं चले वो। चले भाई। ठीक है सियान। हाँ। ये दाई ददा घर के बनी में कमाए बर महूँ जात हों। ले जा, काकरो महूँ जात हों, ले जा। आओ सियान। चलो दोस्तों, आज तो मेरी बहन हायर सेकेंडरी का रिजल्ट लाने गई है। देखते हैं आज मेरे बहन का रिजल्ट क्या निकल आती है तो। भैया, प्रणाम भैया। अरे बहना, खुश रहो मेरे बहना, खुश रहो। और बहना। हाँ भैया। तुम्हारा रिजल्ट का क्या हुआ मेरे बहना? भैया, मैं तो फर्स्ट डिवीजन से पास हो गई। अच्छा, फर्स्ट डिवीजन से पास हो गई हो? हाँ भैया। भैया, मेरी ख्वाहिश है। ख्वाहिश? हाँ भैया। ऐसे कौन सी ख्वाहिश मेरे बहना? मैं आगे की पढ़ाई रायपुर में करना चाहती हूँ। अच्छा, इस रायपुर में? हाँ भैया। अरे मेरी बहना, तुम्हें तो हम विदेश में पढ़ाएंगे बहना, विदेश में। भैया, फिर मैं तो विदेश जाके पढ़ाई करूंगी। अच्छा, विदेश चलोगी? हाँ भैया। चलो बहना, आज ही निकलते हैं विदेश के लिए। चलिए भैया, चलिए। चलो बहना, चलो। ये उप सरपंच कहाँ हे? खिलेश्वर साहू। आय कि नइ आय? नइ आय। बड़ा सेखी मारत रहिस मोर करा। हैं? मोला पैसा दे, हाथ जड़े मोर घर के, घर ले गे रहा हे। बाउल देखे, दे देंव पैसा, पटाए नहीं हती जान ले तो। अउ ये रोशन कहाँ हे सरपंच? आय, चुनाव लड़े रहिस ना? चुनाव नहीं लड़े, फेर खर्चा त करे ना। हाँ, वही खर्चा करे पैसा निकाले रहिस हे। हाँ, मोर घर तरिया करा हे, तरिया म आके बूड़ जाबे कहे रहिस हे। हैं, उंचो बूड़ के देख डरे, तब ले पैसा नहीं पटाए। अउ ये कहाँ हे? पा लस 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 यादव। हाँ, ये पालस ले सुत गे हे। हाँ, पैसा पटा के डारे सब। अउ ये नेकू, नेकू, सब सुत गे, पैसा नहीं देना चाहिए। ये मन सब मड़ई कराना हे, नाचा कराना हे, खाना पीना हे, पैसा निकाले, अभी तक के नहीं पटाए। इकर ब्याज सहित पैसा कतिक होथे, तुम हिसाब के बता देथो। आय, ओ मन ला बता दूं, कैसे? धन बराबर धन, ऋण बराबर ऋण, हासिल आया जीरो। कुल मिला के सबके पैसा डबल। बिना खोत ले बिल्कुल पटा दिही तेल लगा के। नीते टीबल हो जाई तहन ओकर बाद पटई फेर लींबू चाट। चलना चाहिए, पूरा हिसाब मालिक ला बता।